हमरो के दे सकिले ऊ ना छिन रो मारा तरु ए रवि बो कोहिया तो के लकावा मार देला स मारी काहे के लकावा मरवा लेगी ना लकावा से मारी हमारा के छिनरा सोच बड़ू अभी देखनी त लंगड़ बना रह साइकिल ले पेंसिल ले मोबाइल ले कॉलोनी पास करवाई नंगर के नाम पर ओ त लंगड़ा वाला साइकिल चाहता थे चाही ना खरीद वाला हम लड़का पढ़े कैसे जाई अबे हेती गोबा ओकरा खातिर सपना सजावले बानी कि पढ़ के एमबीबीएस बने तो कोनो को साइकिल चाही ए बच्चिया सब के चहल के हम लड़का बाइक से पढ़ जाए तू लंगड़ वाला साइकिल से पढ़े भेजबू सब मजाक उड़ै है हम कुछ से भेज दिया अपन खींच देबे खबर जान ए छिना रो धा कैसा सोया में लंग डाल हो मार घिसरा गोरवा भतर का ए सुना त हे तर भांग के तलू त पूरा गांव जान तक तू लंगड़ ना हो त तारा के साइकिल केनियो जाके कहे हम लंगड़ है ना कहल तो धा के बाती सीनो चले पोस्टर छपवा दो ऐसन काम करे पूरा गांव जान के तू लंगड़ होलू लकवा मार दस तक साइकिल के जरूरत बाटे कॉलोनी के जरूरत बा ए सुना तार माई हम जाके तीन हाली टोक देत छिन रो ना मिला तो तार साया खो के मारम तारा के जल्दी चले दो ए लंगड़ी अरे पागल तोरा के पूरा गांव जनता के दे मुखिया सरपंच सब जानता कि तू पागल बहुरा है पागल के पेंसिल मिली लेकिन लंगड़ के साइकिल ना मिली जा मिली देखता ना मिलेला माई घरवा में फूलवा ले जाके धइलसिया बताओ गाड़ी के पूजा द्वार पर करावे के पंडियो जी का करतन गांव घर देख के एकदम जरत न बा जरा जा सरपंच जी हां के हां बे हमारा हम वार्ड नंबर 7 से हई अरे वाट साहब प्रणाम प्रणाम का महाराज का कपार का जूता बरन बैठी नहीं अब बैठी सुननी कि अब गाड़ी ले आइल बानी हां मिठाइयो पूरा बटवनी हो गावे चाहत रह पूरा पंचायत साझे ना रहो घर गई रही त कोई रही एक ठाकुर बहन के तोरा शादी और फुआ के लड़की के है ना हम ये चल गए आ कोनी हो कि पूरा पंचायत में लड्डू बंटवा दी महाराज अरे तब जान तरा सोचा तनी एगो औरी व्यवस्था का दुनाला हथियार किने के हां तब का तबे ना मुखिया से लड़ब ई त बात ठीक आई बताई कि हो नरेगा वाला का होई कम वापस साइन ना हो कि कहिए सब सुमार के हो जाई अब मार जब आनी तब सुमार के कहनी तहार काम ना 7 लाख रुपया फसल बा कुल मजदूरा हमरा को गाड़ी तरह हमरा के पूजा पाठ के समय बा काम के अभी बात मत कर ठीक ना हां और का त पता चलल कि का त चेक बाउंस का त अपने से करवा लेल बनी साइन करवा के भजा देल बनी देखा पूजा पाठ के समय बा उकुल बात मत कर बलाक में भेंट होई सुमार के ठीक ना जब बाबा दिन तब त कोई बात ना अब लेबर हमरा कुछ बोलिए सुनत आप ही भीड़ लेके आई कैसे के मुखिया जी साइन कर देले बलन आ बला के जवन हो जाई ना अब पूजा के मुंड में बानी ठीक है बा 7.5 लाख रुपया फसल बा सोच ली उतना में स्वराज को ट्रैक्टर मिल जाई ना यार त का कर गाड़ी बटवा दे ओसने अपन लिए में का सुनी मत यार ट्रैक्टर जा मत का वोट खराब कैले बा ठीक है बा जा तनी जब पूजा पाठ के समय होला कौनो शुभ काम सर्वा शुभ हो जाई माई भी हमारे सपरांचा है कैसे बैठी प्रणाम हम प्रणाम कह के जनता के लूटी ला दौड़ लगाता है खुश रह अब हे तर हाथ बता यही कर न करब के वो है रहुआ हम कलवा के में हारू है कलुआ के अनीसा कलुआ के मेरा निशा बा अरे ससुर के नाम विधान चौक घर चिन्नी मिल तीनों चीज बतावलू उसरवा हमर पंचायत में हइये नहीं खे ए जगह हम हइले ही ना हई अपन लड़का के साइकिल में बानी हम अपन लड़का ना अपन लड़का तो तोहरा लड़का के हम काहे के साइकिल दे अरे हमरा के दो हम लंगर में बानी लंगर बाबू हवा देखा हाथ लंगर लागता गोरो लंगर बा सोच हो जाता है कैसे है जाने कदे कथा जा जुट गल बा चुम्मा चाटी करला स रोज एही में सब तले रहेला पागल हो गल का तो जैसे करंट मारे ला झटका वो मत झटका मार देलु कौन गुरिया खले रही नो देख कर रहला धैलु बड़ा फ्रेश
हम ना धनी हमार पर काली माई आवेली। जय हो काली माई, जय हो काली माई। अरे खुश रह। काहे के फेंक मैं फुलवा जियान कर तड़ू पूजा ए कर। रारो, छियतरो हो साइकिल दा सपरांच कहीं ना साइकिल दा छिनार हम लंगर हई रारो कॉलोनी ना धला तू कुछ ना धला हमरा के। कार्ड बा, आधार कार्ड लंगर कार्ड ई कहां बनला? 75% रही कि तू विकलांग बाड़ू 75% तब साइकिल फ्री बा, समझ गलू? सरपंच जी लंगर नहीं भइल देवी जी पहुंच गइल बड़ी का? पूरा गांव जानता है तो कइले से का हम लंगड़ हो जाई। ए सरपंच जी तनी साइना कर दे हमरा लइका फरमा पर। मैं जानी कि अबे जुटान भइल ह। अबे गाड़ी के पूजा ना करब नी सर्व भीड़ लागे लागल। ई लंगड़ उंगड़ ना हिया ई पागल बौरा हिया। अरे सरपंच जी के करी पतो ये पहले ही बताओ। भिरगू के राम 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 हार्ट की बीमारी लिया नहीं करके लगा। मजा आ गई देबा कि ना देबा साइकिलिया? ए पके उठाइए काट देला। ओए बाप ए पगलो आई बे 3 पहिया साइकिल खाती सरपंच ना साइकिल मिले तो के आपके चाहिए। मिल जाई। कसम खो पर नहीं करिए। साइकिल हम आजे दिवाई अबे दो मुंशी के जाके नया साइकिल कसवा के तोरा के ना तोरा लइका के दे दे। चाहिए 6 महीना के भी लइका बटे सरपंच का? तब बियाह बन तो ओकरा के जुगाड़ ना कर माई होई भविष्य हम देखबो कर। अरे तो के 500 के गाड़ी किन दो। काहे दिन राम राम सब कोई के साइकिल बाप दल लइकन के हमरा लगे काना के पतोड़ी होई। भिरगू अनहरा के जनती भर आंख मारत रहे कर कह के बुढ़वा। पेंशन लेत लेत आंख अनहरिया गइल। उहो सरवा पेंशने के भुखाइल। ए सरपंच जी पहले हमार बाप जीत हो गए। हम हमरा के मिली साइकिल पूजा सैया करत मारेला अरे सैया मारेला गोड़हिया में गोरैया अबे वो मोछरी तारा सैया मारेला गोड़हिया में गोरैया मोछरी कोहल के रे दिला को पीस के मसाला हो नहीं नहाला उ नहीं उ खाला हो। सैया मारेला अरे ओहो। आहा सैया मारेला गोरिया में गोरिया मोछरी। ऐसा का मुंड का जारी सरपंच के कि ताके साइकिल देवे तो मजबूर कर दिया। ए बा मत ठोका हो। हम आसान का ए देखो कुछ ठीक बा। दा बर्थडे आने पहले हमार चाहिए का अबे दे दी। ना तो जाते ता बोलो रो लिया लेके जाए रुको ना। का चालू कर दी सरपंच जी चालू कर दी कोनो ठीक नहीं खे चालू कर दही अगर हमें कूद जाए कर दही। का माइटर बा। हमार लइकवा के तनी फारा माइल बेटे तनी साइन करे के बा। हुआ ना कलम दा। अरे कलम सरपंच है तेरा घर होई ना। सिलाही नहीं खे हमारा कलम में। हेलो हाँ सीएम साहब आ गइल बानी। सीएम साहब फोन कर दे पैसा फोन कहीं नहीं उठा महाराज आवत नहीं पुलिस उलिस सब छापामारी हो क्या घरे। प्रणाम सर। हम के ना चाहिए छापामारी में हम लोग को पकड़ लिया देखी छापामारी करे के बा तो वार्डन पर मैं छापा मारवाई कहे से कि मुखियो के पैसा जवन बात हम वार्डने के हाँ ना जी ना सर हम नल जल के एगो पैसा ले रही नहीं कि इहे कुल लेखल नहीं बाला। ना जल के ट्रांसफार्मा हम गड़बौनी बिल वहनी पर जाते नहीं खे। आई आई बुलाओ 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 आज कुर्की मराई देख- बैंक मैंने चेक होखी। सोमवार के कुल काम फाइनल होके वाला बा। आ जवन साइकिल के बात रह ए गई। सरपंच जी ठीक करी हां से एकरा मतलब खाली हाई उलिया बा होल्ड पर, पैसा होल्ड पर। बहुत आई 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 इना सुधारी है सरपंच ना साइन में हमारा पंच भइल बालन। शाम के अइहा। हाली हम शाम के आईब। चली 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 आप गाड़ी बढ़िया पुलिस पुलिस बना